नाज़रीन ब्रेकिंग न्यूज़ आहे। सिंध हुकूमत गवर्नर कामरान टिसूरी खां इस्तीफ़ा जो मुतालबो करे छॾियो आहे। सिंध जो गवर्नर कामरान टिसूरी बिना देर इस्तीफ़ा ॾेई छॾे शर्जील इनाम मेमण जो इहो चवणु आहे। सीनियर सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमण जो वधीक चवणु आहे त असां बदतमीज़ी ऐं नफ़रत वारी सियासत नथा चाहियूं। सिंध में नफ़रत ऐं कूड़ वारी सियासत जी का बि जाइ नाहे। MQM वरी अहिड़ी सियासत चमकाइण जी कोशिश करे रही आहे। अॻु में बि अहिड़ी सियासत सां MQM यूनियन काउंसिल जी पार्टी बणिजी वई हुई। शहीद भुट्टे बाबति MQM वारनि नामुनासिब गुफ़्तगू कई आहे। मुल्क जे विरहाङे में शहीद भुट्टे जे किरदारु हुजण जी ॻाल्हि MQM लाइ ॿुॾी मरण जो मक़ाम आहे। सीनियर सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमण प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो आहे त शहीद ज़ुल्फ़कार अली भुट्टो ख़िलाफ़ बयानबाज़ी कंहिं बि सूरत में क़बूल नथी करे सघिजे। MQM शहीद भुट्टो ख़िलाफ़ ॻाल्हाइण ते माफ़ी वठे। ख़ालिद मक़बूल जी कोटा सिस्टम जी ॻाल्हि करणु मुनासिब नाहे। शहीद भुट्टो मुल्क जो सभ खां वॾो क़ौमी हीरो आहे। ख़ालिद मक़बूल जी ॻाल्हि ॿोल साबित करे थी त पुछ टेड़ो आहे। जॾहिं त वधीक चवणु आहे त सिंध जो गवर्नर कामरान टिसूरी इस्तीफ़ा ॾेई छॾे। सिंध जो गवर्नर कामरान टिसूरी बिना देर इस्तीफ़ा ॾे। असां बदतमीज़ी ऐं नफ़रत वारी सियासत नथा चाहियूं। सिंध में नफ़रत ऐं कूड़ वारी सियासत जी का बि जाइ नाहे। MQM वरी अहिड़ी सियासत चिमकाइण जी कोशिश करे रही आहे। अॻु में बि अहिड़ी सियासत सां MQM यूनियन काउंसिल जी पार्टी बणिजी वई हुई। शहीद भुट्टे बाबति MQM वारनि नामुनासिब गुफ़्तगू कई आहे। मुल्क जे विरहाङे में शहीद भुट्टे जे किरदारु हुजण जी ॻाल्हि MQM लाइ ॿुॾी मरण जो मक़ाम आहे। सीनियर सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमण प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो आहे त शहीद ज़ुल्फ़कार अली भुट्टो ख़िलाफ़ बयानबाज़ी कंहिं बि सूरत में क़बूल नथी करे सघिजे। MQM शहीद भुट्टो ख़िलाफ़ ॻाल्हाइण ते माफ़ी वठे। इन हवाले सां असां लाइन ते मौजूदु आहे कराची मां शाहिद मीर सैतो जी। शाहिद, कहिड़ा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल। सीनियर सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमण ऐं तवानी वारे वज़ीर सैयद नासिर हुसैन सां गॾियल तौर कराची में प्रेस कॉन्फ्रेंस कई आहे। उन मौक़े ते सीनियर सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमण चयो त ख़बर पई आहे त MQM पारां ॿीहर फसाद फैलाइण जी कोशिश कई पई वञे। हिन चयो त ख़ालिद मक़बूल सिद्दीकी पारां शहीद ज़ुल्फ़कार अली भुट्टो ख़िलाफ़ प्रेस कॉन्फ्रेंस करे हुन ॻाल्हियूं कयूं वयूं आहिनि। हिन चयो त शहीद ज़ुल्फ़कार अली भुट्टो जूं मुल्क लाइ अहम क़ुर्बानियूं आहिनि ऐं हुनजी हमेशह इहे ख़िदमतूं रहियूं आहिनि। हमेशह मुल्क जी बका ऐं सालियत लाइ शहीद ज़ुल्फ़कार अली भुट्टो ऐं शहीद राणीअ पारां ख़िदमतूं कयूं हुयूं। हिन जो चवणु आहे त ख़ालिद मक़बूल सिद्दीकी कोटा तहत नौकिरियुनि वारी ॻाल्हि ते जेको आहे एतिरो बि न सोचियो त हू गैर मुनासिब लफ़्ज़ ॻाल्हाए रहियो आहे। हिन चयो त MQM सिंध सां खोड़ सारनि मसइलनि में ज़िम्मेवार आहे। हिन चयो त नौकिरियुनि जे स्टे ऑर्डर वारो मामिलो बि MQM जी करायो। हिन चयो त हिन वक़्तु बि जेको आहे हीअ कोशिशि करे रहिया आहिनि त असांजो रोज़गार जेको आहे माण्हुनि जो जेको आहे रोज़गार उहे रोके सघनि। हिन जे शर्जील इनाम मेमण चयो त MQM पारां हमेशह जेको आहे असांजी जेको आहे मुखालफ़त कई हूंदी आहे। हिन चयो त पाकिस्तान जो सभ खां वॾो हीरो शहीद ज़ुल्फ़कार अली भुट्टो आहे जंहिं इस्लामी मुल्कनि खे गॾु कयो। गॾु भले शर्जील इनाम मेमण पारां इहो चयो त MQM जी राब्ता कमेटी में अध खां वधीक जेके माण्हू वेठल हूंदा आहिनि उहे सरकारी मुलाज़िम हूंदा आहिनि ऐं MQM शहीद ज़ुल्फ़कार अली भुट्टो ख़िलाफ़ ॻाल्हाए ऐं हिनखे माफ़ी वठणु घुरिजे। सूरत में जेको आहे इहा नफ़रत जे साबित में ई जेका पेश थींदी। हिन चयो त असां चाहियूं था त गवर्नर सिंध जल्द खां जल्द उहो इस्तीफ़ा ॾिए ऐं हाणे असां नफ़रत खां जेको आहे बाक़ी थी चुका आहियूं ऐं असां नफ़रत नथा चाहियूं। गॾो गॾु सैयद नासिर हुसैन खां पारां इहो चयो वियो त जेका सोच MQM जेका आहे रखे थी उनखे इहो सोचणु घुरिजे त पहिरियां उहा MQM हूंदी हुई, हाणे MQM पाकिस्तान ठाही आहे। उन्हनि खे इन ई अंदाज़े मां हिन अंदाज़ो लॻाए सघिजे थो त हीअ कहिड़ियुनि ॻाल्हियुनि में शामिल आहिनि। हिन चयो त हीअ नफ़रतूं फैलाइण मुल्क दुश्मन कुवतुनि सां गॾु जेको आहे MQM कमु करे पई ऐं पहिरियां बि जेको आहे MQM खोड़ सारियूं नफ़रत अंगेज़ ॻाल्हियूं कयूं आहिनि। जॾहिं त सीनियर सूबाई वज़ीर शर्जील इनाम मेमण चयो त मुल्क खे तक़सीम करण जूं ॻाल्हियूं हमेशह MQM ई कंदी आहे। ख़ालिद मक़बूल सिद्दीकीअ जो टोलो कॾहिं त भाई जो कंदो हुयो ऐं हाणे जेको आहे उहे शहीद ज़ुल्फ़कार अली भुट्टो जहिड़े लीडर मथां जेको आहे ॻाल्हाइनि था। हिन चयो त जॾहिं कराची में ॾोह थींदा हुआ त ख़ालिद मक़बूल सिद्दीकी ऐं मुस्तफ़ा कमाल जहिड़ा लीडर हूंदा हुआ जिन माण्हुनि जेको आहे नौजवान जेका हथनि में हथियार ॾिना ऐं MQM नफ़रत वारी सियासत खां नथी मुड़े। हिन चयो त नफ़रत अंगेज़ ॻाल्हियूं MQM लाइ
एम करे थी जेका असांजे लाइ जेको आहे उन लाइ करे थी त जीअं असां हुन ते बयानु ॾियूं ऐं हू हुननि जी जेका रेटिंग उहा वधी सघे। शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो असांजो लीडर आहे जॾहिं हिन चयो त तहसुब जो शोषा करण जी कोशिशि करण वारनि खे जेको आहे हिन वक़्तु सोचणु घुरिजे ऐं जल्द खां जल्द माफ़ी वठणु घुरिजे। जी वॾी महिरबानी शाहिद